बना के देखबो भाई साहब, डोरी के तेल सब्जी ला खाबो। बस कामेच बुता बर बिहाए। हाँ। बीच में जीथे, मउहा के बीनथे, मतलब मउहा ला पी देथे अउ डोरी ला चुपर देथे हमर गाँव में। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नया ब्लॉग मा। मैं हूँ जासमीन राठिया। अउ बढ़िया बढ़िया सब झन। बड़ा। हमू मन बने बने। हमू मन बने बने। बने बने। ये डोरी छोलत हे। डोरी छोड़त नहीं हो, डोरी फोलत हो। डोरी छोलवाहूँ तुमन ला। एना कभू जिंदगी में डोरी देखे रहिस होही कि नहीं, बाकी गाँव के मनसे कर, इनकर गाँव में कोयला दिखे। हैं? कोयला दिखे। अउ वो गाड़ी दिखे बस, गाड़ी ले गिरे पथरा। गाड़ी ले गिरे पथरा, गाड़ी ले पथरा थोड़ी। पथरा गिरे, इनकर घर के आंगन में गिरत रही बस। अउ कुछ जानतो का? तो? ए दे। मैं भी डोरी हूँ। इकर मौसी हर डोरी लान दिसे कुछ ही करके। मतलब सीखत रहे, प्रैक्टिस करत रहे। काबर कि इनकर जो नया वाला बारी है ना, वो तीन ठी पेड़ है, मउहा गिरी, ओकर बाद डोरी, डोरी के प्रैक्टिस भी होना चाहिए। बीने बनी जाए तो कम से कम आंगन में गिरी ना। हाँ, इकर जहाँ हम डोरी पेड़ है ना, वहाँ घेरा लगा हन, ताकि अंदर में डोरी गिरे और ये मन बीने। ये शर्ट हिला दे मनीष। डोरी फोड़े आए, वो डोरी छोले आए बर शर्ट पहन पहन के बड़ा क्रीम पाउडर लगा के आ चुके हैं। देखो गा, क्रीम और पाउडर कौन गंजी में मन हॉट दिखथन, त मनसे मन देख दाग दा। जलन लागथे कि नहीं लागे तुमन ला? शर्म नहीं लागे। देखो, देखो, जलन लागथे कि नहीं लागे? अभी मैं गंजी में रहे भाई साहब, थोड़ी ख्याल रखना पड़थे ऑडियंस की। ये देखो, चेक का। ताहे कुछ के छोलना भी पड़थे गा, और सुखवा दे डायरेक्ट नहीं निकलता इसका। हैं? ये देखो। में सूखा रहे छिलका पूरा। हाँ, एला ना छोल छोल के ऐसे निकाल निकाल के एला रखना है, फोकस से नहीं लेते। ये देखो डोरी। डोरी तेल। एक छोलका ला भी तो यूज होना चाहिए कुछ। वो रखा था कि नहीं खा? खाथे ना सूखा के। ये देखो, ये छोलका ला हटा के डोरी निकालो। और गांव देहात के मनसे मन ईज में जीथे, मउहा के बीनथे, मतलब मउहा ला पी देथे और डोरी ला चुपर देथे हमर गांव में। मउहा ला पी देथे हमर यहाँ के मन और डोरी ला चुपर देथे। गांव मन के इच बात। सही गा, सही तो कहत हूँ। बड़ा कमेंट करके बताओ जी, ठगत हूँ ता। कौन कौन पी देथव, कौन कौन चुपर देथव, ते मन कमेंट करके बताओ। हमर घर के तो आधा बस एमन चुपर देथे मन। पहले मतलब ना का होय ना, पहले रिफाइन तेल और का नहीं आए जी, रिफाइन तेल और सरसों तेल आथे ना। हाँ, वो दोनों तेल जब नहीं आते ना, तो गाँव में बहुत ज़्यादा मात्रा में डोरी के तेल से खाना, सब्जी बनत रहिस। अभी भी बनाथे, है ना? अभी भी बनाथे, नानी भी बनाथे। मतलब डोरी के बढ़िया से तेल निकलथे मस्त, सुखवाए के बाद में एकदम गाढ़ा वाला ना जी, मतलब सरसों तेल फेल, लेकिन स्वाद थोड़े से मुँह मुँह लागे बस। कड़वा लगथे, एकदम कड़वा। हाँ, तो लिमिटेड कम। कहीं तो खाए हूँ डोरी तो कम कम तेल डाला करो ना भाई साहब। डोरी के तेल में किसे सब्जी बनाना चाहिए पता है? डोरी के तेल डालो कढ़ाई में, मस्त धुआं निकलन दो, फिर दो तीन बार पानी के छींटा मार दो, ओकर बाद सब्जी बनाओ तो सब्जी कड़वा नहीं लगे। हाँ, वैसे मैं बनाए नहीं हूँ, लेकिन ना सुने हूँ। हाँ, तो बना के देखो भाई साहब, डोरी के तेल सब्जी ला। के नथनी तोर बर ले दहूँ रानी, सोन के नथनी, पाँव के पैरी, सोन के नथनी। आप गाओ तो चलो, तुम गाओ। पूरा गाना तो वही बड़ा। हाँ, तो गा के बताओ तो पूरा। बड़े कंजूस अस मोर मयारू। बस कामेच बुता बर बिहाए हस। और? बस कामेच बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाल लुगरा, रुंझुन पैरी, सोन के नथनी। डोरी बिनबो ओला कुचबो, तहाँ बेच के पीसा देबो जी। सोन के नथनी, पाँव के पैरी। और वैसे डोरी बिकत होही कि? मतलब हाँ, तो 40 रुपये, 50 रुपये किलो, 70 रुपये किलो, है ना जी? हाँ, मैं तेल बनाता हूँ घर में। अरे, डोरी ला बेच के ओमन तेल, जैसे कि खुद निकालना चाहो तो तेल निकाल लो, ये तो बेचो, ये बिकथे किलो के भाव में, बाजार में बेचथे जो। हमन तो बेचे जान। फिर ओमन भी तेल ओमन तेल निकालथे और ओकर जो ये बहुत सारा यूज होथे एकर, जो खड़ी निकलथे ना, मतलब कि जो तेल निकाले के बाद जो ये पीसा जाथे ना, हाँ, हाँ। एकर रोटी टाइप से बनथे, एला कुछ यूज होथे, मतलब या तो गाय बैल खाथे या तो और भी कुछ यूज हे, मतलब एकर हाँ। तेल निकल जाथे चीप के, ओकर बाद में ना एला कुछ यूज करथे। एकर निकलथे तो हमर यहाँ भी रहिस ना तेल पेरे वाला मशीन, रखे रहे तो मस्त खरी निकले। हाँ, तो वही तो खरी ला कुछ यूज करथे शायद। कमेंट करके बताओ तो का करथे ओला, मैं तो नहीं जानता हूँ, भुला गई हूँ। बाकी शायद बैल भी खाथे शायद तो। बैल भी खाथे, हमर यहाँ के तो बैल खिलाथे। जैसे कि हमर यहाँ कोटरी माल में का करथे बताऊँ, डोरी ला तेल लेना है ना, तो वहाँ लेके जाओ डोरी ला, ओमन पीस के ओला तेल ला दे दिही और पैसा नहीं ले, ओला छोड़ना पड़ही, खरी ला छोड़ना पड़ही, मतलब कि ना ओकर जो हमन भी उसमें छोड़ रखे। हाँ, जो ओकर बचल सामान रहथे ना, वहाँ छोड़ दो, तेल लेके आ जाओ तो तुमन ला फ्री में तेल दे दिही, मतलब तुमन ला नहीं लागे, पैसा नहीं लागे। पैसा नहीं लागे। और खरी ला भी लेके आई हो, कुछ गरुवा खुआबो कही हो, तब फिर पैसा लागे। अच्छा है ना, मतलब फ्री में डोरी बीनो, सुखवाओ, ओकर बाद में तेल निकलवा के ले आओ। हमन ला तेल से मतलब होना चाहिए। अब गाँव देहात में उतना खरी के यूज भी नहीं पता, तो छोड़ दो, है ना? करथे का, बहुत बड़े बड़े किसान मन करथे खरी के यूज। ओमन ना खरी ला भी बेचथे, पता है, ओमन निकाल के जो मशीन वाला मन है, ओमन खरी ला निकाल के अलग से बेचथे, मतलब उनका ज्यादा खर्चा निकल जाथे। ओकर भी कुछ बना चाहिए। तो हम घर लान के डोरी के तेल ला चुपरथे घलो, खा जाथे सब्जी बना के। डोरी के सब्जी। डोरी के सब्जी। डोरी के ऊपर पोहा। हाँ। का बोलथे बोला? फल। डोरी। ओमा जो ऊपर में निकलथे ना डोरी, एकर ऊपर में ना मोटा मोटा छिलका रथे, बहुत मोटा मोटा, ओला छील के बनाथे सब्जी। अरे सब्जी बनाए ना, डोरी के सब्जी तो बनथे यार। अरे अच्छा, डोरी के जो छिलका रथे ओकर सब्जी बनाथे, जो कि कल खाए हन। कल डोरी के सब्जी खाए हन, ओकर बाद में आज छीलत हन, फिर एकर तेल निकालबो, फिर चुपर देबो। चुपर देबो। मैं तो कहता हूँ एकर ब्रांड निकाला जाए मस्त, और जैसे कि नारियल तेल के डब्बा नहीं रहथे, वैसे डोरी तेल के डब्बा रहे मस्त, डोरी तेल मस्त है ना। कौन लगाही तो हम? अरे तो खाए बर बेचबो गा ला, दो तरीका के निकालबो, एक बार खाए बर चुपरे बर अलग अलग रहे। नहीं नहीं, दोनों एक ही डब्बा रहे, खाइए और चुपर दीजिए कहीं। खाइए और चुपरिए, मतलब नया डोरी तेल खाइए और चुपर दीजिए। का हो जाए रबीन जिंदगी में? ताकि से हमन छोटे छोटे रहेन त कहीं जात रहेन त मस्त सात आठ झी लड़की लड़की होके, लड़की लड़का, छोटे रहेन त रानी जितना बड़े रहेन ना, तो थैला पकड़े रहते दोपहर में, शाम में मस्त घूम फिर के। किसे रहे डोरी अपन? किसे रहे इसमें तो रहते हैं। गोल गोल पीछे पे चलता है। एकर भी बनाथे घुमाए वाला, एमे ना चपटा वाला डोरी में बीच में का? सीख डाल के ऐसे करके भौंरा? एक आध दिन बना के बताओ। अच्छा हाँ, डोरी के भौंरा बना, मतलब बचपन में, मतलब गांव में बहुत कुछ जुगाड़ रहथे भाई साहब। ये दे वाला डोरी के बन जाही भौंरा। हाँ, ये चपटा वाला, एमे ना डंडी ला घुसा दो ऐसे करके, ओकर बाद में ला ऐसे करके घुमाओ ना जी। हाँ, मस्त घूमथे भौंरा जैसे पूरा। मतलब लइका मन हमर तो हमन घुमात रहे पहले। और आमा के जो हाथों के बाजा बनथे जानत हो? नहीं जानत हो? हाँ, हाँ, है ना? आमा के जो हाथों रथे ना, ओला छुलका निकाल लो, ओकर बाद अंदर में जो सफेदी मारथे, तेला हल्का सा घिस लो, ओकर बाद मस्त ऐसे करके फूको। बजथे ना मस्त। ओ करथे, हाँ। ओ, ओ बात, ओ, ओ। और इकर देखो, बहुत टाइम से ना ब्लॉग व्लॉग काबर नहीं आथे, फिर एक ठो समस्या का बताऊँ, मोर मोबाइल छोड़ दो ना, मोर मोबाइल अच्छा नहीं है, इकर तो मोबाइल देखो, अच्छा। अब मोर मोबाइल हैंग भी मारत है। हैंग भी मारत है इकर मोबाइल है ना, तेकर ले ब्लॉग नहीं आत रहिस। ओकर तुम्हार देखइया भाग गिन ना। ओ, कहाँ भाग गए हो, सब वापस आ जाओ। अतना अतना व्यूज आत रहे, देखत हे आजकल सब भाग गए हैं। अभी चलो ये फोन ला, मोर वाला फोन ला मतलब गिफ्ट करत हूँ, ओकर बाद देखत हूँ कि कितना वीडियो आत हे। मतलब बोली ना, हर दिन वीडियो बना के दिखा दूँ करके। रोज बना देबो कुछ कुछ वीडियो। रोज बना देबो कहाथे का, देखत रहो। कमेंट कर करके बताइयो का का वाला वीडियो चाहिए। तो बहुत दिन से कमेंट करत हैं, फलाना दिखाओ, चूड़ी दिखाओ, ड्रेस दिखाओ, साड़ी दिखाओ। आज तक वीडियो आइस? आइस? अरे हाँ। आइस आज तक वीडियो? ओकरे बाद नहीं देखे बेचारा, हम बोलथन तेरे सुने नहीं। हाँ तो दिखाइयो तब तो जी। डोरी, मैं डोरी चीला दिखा दूँ, डोरी चीला दिखा दूँ। मेरा लंबा हो जाएगा ब्लॉग। ओह, कथन में। है ना? सुने थे करे लो। ओह, कथन में तो। कहाँ, कहाँ सुने रहे हैं, मस्त। आजकल ना बहुत ज्यादा गर्मी है, जैसे एकदम कचमचात पूरा गला में। बहुत ज्यादा। आए तुम्हारा डोरी बेच के एसी खरीद दो। अभी बरसात आने वाला है, ओकर बाद तो डोरी खत्म हो गई ना। कौन कौन अपन घर में डोरी बीन के फोड़थो बताओ। हाँ, ओमन भी बता दो भैया कि हम ही तो फोड़त नहीं, हम ही गरीब बन कि हम ही तो गरीब है। हम ही गरीब बन लागत कभी कभी। मतलब बाकी मन डोरी बीने नहीं जान, लेकिन फोड़े नहीं जाते। वहाँ तक बीने गे रहे ना। और का बोलते हैं, ये दारी को बरसात दिन आथे त मछली छोड़े जाबो तालाब ला। तालाब ला। तालाब ला। गाँव के हम बिसा के कम खत्म करत हे। रोज बीन तान के। मोर बर बसपति मछली लान दे, बसपति। और दादी माँ लान दे रहा। ये बासमती मछली बस सुने हो यार, मोला काला कथे, मोला बासमती, कोई बासमती वीडियो के ब्लॉग या वीडियो भेजो तो मेरे पास में, मैं देखना चाहता हूँ कि काला कथे बांस की मती। बसपति, बसपति मछली। बसपति मछली। अच्छा। हाँ, तो ये तो बांस की पत्ती वाला बसपति, बांस पत्ती। फेवरेट बसपति मछली। बसपति मछली। तो ठीक है, कोई ला पता है तो वीडियो के लिंक भेजो, बना के भेजो। छाल एरिया में मिलथे शायद, और कहाँ कहाँ पथरा उथरा में मिलथे। पथरा उथरा, आड़ पथरा, पथरा उथरा में मिलता है। तो गांव के नाम भी अजीब है। ठीक है। आड़ पथरा, आड़ पथरा, सब मारे जाते हैं मछली। हमर गांव से लगभग हर मोहल्ला से। ये अभी बरसात के दिन जाना है कर गांव में बांस पत्ती मछली खाना, बांस पत्ती का। बसपति मछली। ओकर से तो हमर गांव के झोरी मछली मिठाथे, बालमुड़ा। ये मिठाई। अरे, मिठाथे का? मिठाई। भले मिठाथे, बराबर। अरे हाँ, हमर घर है, तुम्हारा थोड़ा जाना है। चलो, कल ले दिखाबो आदि पुरुष। नहीं का? चलो, बनी ता ना। हाँ, बनी ता एला लेके जाबो, नहीं तो नहीं लेके जान तुमन ला। लेके जाओ। मतलब आदि पुरुष, मतलब पिक्चर अच्छा नहीं है बोलत है, लेकिन चलो एक बार कम से कम, बहुत दिन से पिक्चर नहीं जाए ना टॉकीज, मतलब एक ठो रेस ना कि एक ठो पिक्चर देखे जाना है, मतलब या तो आदि पुरुष आ जाए। हमार घूमना फिरना कैंसिल हो गई, तो मोला लेके जाओ। रायगढ़ तो ले जा सकत हो तो पास में। रायगढ़ बहुत दूर है, सही बहुत दूर है। सिर्फ 50-60 किलोमीटर है। बहुत कम दूरी है, 50-60 किलोमीटर। 6 मिनट लगता है। 6 मिनट लगता है। हाँ, तो आदि पुरुष, बाकी पिक्चर अच्छा नहीं है बोलत है, पर कि पता नहीं, देखे जाले पता के बाद पता चले। मतलब चलो रामायण ला एक बार अब शुरू से लेके आखिरी तक स्टोरी देखे बर मिलही एक ही ठो 3 घंटा के पिक्चर में। बाकी शायद डायरेक्टर मन थोड़े से गबड़ा कर दिन बोलत रहे पिक्चर ला। बाकी चलो देख लिया जाए। अलग पिक्चर में ट्रांसफार्मर लगिस हे, विदेशी वाला देख तो, और फ्लैश, ट्रांसफार्मर, लोहा टीना वाला, बड़े बड़े रोबोट वाला, और एक ठी फ्लैश, वो भी मारपीट वाला है, जंगली वाला। आदि पुरुष देखो, आदि पुरुष। हमें आदि पुरुष, जेमे राम भगवान के मूछ आ गई थी। जेमा राम भगवान के मूर्ति आ गिस हे। रावण हवा में उड़ात रथे। कोई बात नहीं। अरे, बहुत ज्यादा गर्मी। मोर इयरिंग, मोर कान ना थोड़ा सा पक गे रहिस, तेकर वजह से निकाल दे मोर इयरिंग। कोई कमेंट मत करिहे कि से भाभी कछु नहीं पहने हा करके। कछु नहीं पहने हा। और मंगलसूत्र भी नहीं पहने हा, ये छोटे से लॉकेट पहने हा, काबर कि वो जलन होथे ना एकदम से गर्मी में, घाव टाइप से हो जाथे, तेकर वजह से बस कहीं आना जाना रथे तो पहन लेथन थोड़ा टाइम बर, फिर घर में आके निकाल दो, काबर कि काम करत करत बहुत पसीना आथे ना, तो पूरा गर्दन में वो हो जाथे। काम बुता। खुजली टाइप। काम बुता। काम 25 है। तो कान यहाँ पे ना, जहाँ पे कान के पहनथे, तेकर थोड़ा सा फुंसी हो गइस हे, दर्द करथे, सब बहुत ज्यादा खुजलाथे। मतलब, पता नहीं। देख के तो ऐसा लग रहा है जैसे इसमें आपका सर फोड़ दूँ। कहाँ ये रिकॉर्डिंग ला भेजबो, कहाँ है जेल? हाय। मोला कूलर चालू करन भी नहीं देथे अतकी गर्मी में। सिर्फ पंखा के काम चलत हे, लेकिन वो भी पंखा बहुत ऊपर में है, हवा भी नहीं आत हे। ये रूम में एसी लगवा ले, बंद मोर माथा ले पसीना निकलत हे। ओए, ये रूम में एसी लगवा ले, बंद, पूरा रूम बंद है ना। मस्त एसी ना, ये रूम में मस्त फिट होता है, मस्त। कब लगवाई? अगले साल में। पक्का? अगले साल में। देखत ही, देखत ही। नहीं, लगवाने के काम छोड़ा, तो हम नया घर बनाते हैं, नया घर में लगवाना ना। तो यहाँ लगवा ले रहो, तहाँ वहाँ जाबो तो वहाँ ले जाबो। नहीं, नहीं भाई ना, सेटिंग में निकाल दी मैंने। भारी समस्या, भारी। बड़ा भाई हो। वाले थोड़ा निकाल ले। तहसा मैं पिलाई रूम में फेंके रहबो नहीं, जैसे कि पूरा जमीन से लेके सब मस्त ऐसे रूम में सोच रहो। एक पलंग ला आती खसका के, एक पलंग लगा के सब मस्त। गर्मी गर्मी तो मस्त डोरी खींचे तो एसी चालू करो। यहाँ तो रूम में मस्त एसी, एसी में डोरी खींचे तो बिजली की बिल डोरी ले महंगा जाता। एसी के बिल ज्यादा बनथे? हाँ तो पंखा कूलर से भी ज्यादा। मोला पता नहीं। कहाँ तो फ्री में चलत होही। मैं तो कमात हूँ ऊपर बिजली बिल से। अच्छा। बड़ कंजूस हे तोर मयारू। बड़ कंजूस हे तोर मयारू। वहाँ भी पंखा लगाओ, कूलर की जगह। हाँ, कल ले वो बहिनी मन ले जाना है, मतलब कि रथ यात्रा शुरू होथे ना, तेकर ले। वो 20 तारीख ले रथ यात्रा है, मतलब आज 18 तारीख है, कल 19, तो 20 से रथ चालू। रथ वाला मेला वाला ब्लॉग आही, रथ देखे जाबो हमर गाँव ला। हमर गाँव में कब ले रथ है? 27 तारीख के। आइहो सब झन रथ देखे, 27 तारीख के हमर गाँव में रथ होही। ये मजा आही। तो ओकर बाद रथ वाला ब्लॉग आही आने वाला टाइम में भी, मस्त रथ देखे जाबो। जगन्नाथ रथ यात्रा, जगन्नाथ। अरे हाँ, पुरी जाना चाहिए, पुरी में मतलब, लेकिन वही है, बहुत ज़्यादा भीड़ रहता है ना पुरी में, हमारा जियत में। तो वही है मतलब ना कि रथ यात्रा। मंदिर के दर्शन ही नहीं कर पाओ पुरी जाके, तो का फायदा पुरी जाए के? घुसन भी नहीं दे। तो भीड़ भाड़ देखे बर जाथे ना पुरी ना। और घुसना चाहत हो तो पैसा। पैसा लाते, पैसा, पैसा निकालो, पैसा तहन घुसे। हाँ, घुसन दे दे। पता है का होए रहिस हमन जब गे रहे ना, 2015 में गे रहे शायद ना, भैया भाभी मन के साथ। तो एक झन महाराज वहाँ के पुरी के, मैं पर्स पकड़े रहे भाभी के। फिर? फिर ना मोला खींच लिस, मोला खींच लिस और बड़े से थाली रहिस परात टाइप के, जेमा दान दक्षिणा नहीं करथे कोई भी, 50, 100, 10, 20 ऐसे चिल्लर उल्लर डालथे। तेमा मोर पर्स ला छीन के रख दिस ना, वो मोला जा हो गिस बस तोर का। पर्स ला छीन के वो डाल के था उसे, वो मेरा पर्स नहीं है, मेरा पर्स नहीं है महाराज, किसी भाभी का है, मैं बोलूँ ना, तो भी वो इसमें चढ़ गया, एक बार चढ़ गया, अब नहीं मिलेगा, कहाथे ना। अपन हिसाब से चढ़ा तो दो। फिर अब मैं अंदर घुस गई ना जबरदस्ती, फिर पर्स को लेके निकल गई। तो भाभी बच्चा पकड़ी थी ना, छोटा सा लल्ला, छोटा सा था। तो मेरे को पकड़ा दी थी पर्स को। ऐसे ऐसे महाराज लोग भी होते हैं। और पता है, वो पैसा नहीं दोगे, कुछ दान वान नहीं करोगे ना, कुछ कुछ पूजा करने का नहीं रहता है, तो उसको पूजा करने भी नहीं देते। मतलब पैसा के लूट तो है वहाँ, मतलब बहुत ज्यादा, मतलब। जब तक पैसा नहीं दिहो ना, जितना भी मांग करे, 500 हो, 1000 हो, तो 500 में सिर्फ दूर ले पूजा करो। अगर 1000, 2000 देत हो तो पास में जाके पूजा कर सकत हो। मतलब भगवान करा भी जाए बा ना पैसा। भगवान करा भी ना धंधा करत हे वहाँ के महाराज। हमन ला भी तो बस जबरदस्ती लेके मैं पूजा करवा देता हूँ, अंदर चलो करके, घुमा फिरा के 501 रुपया कहता है। नहीं है महाराज, देना पड़े। नहीं देंगे तो चलो वापस चलो कहते हैं, तो हम वापस जाते हैं, भगवान ने देखा था कहते हैं। तेकर ले अच्छा वृंदावन मंदिर चल दो, उहाँ सब भगवान मिल जाए। अच्छे से पूजा पाठ करके जाओ। बाकी मतलब पुरी उरी जाओ तो बस दूर से भीड़ भाड़ देखे बर और मंदिर के दूर से दर्शन करो। भगवान करा जाना है तो पैसा लग जाता है। कौन का करथे पैसा ला का पता नहीं। बहुत ज्यादा। प्रसाद पैसा के, चलो एक ठो रहिस कि पैसा के प्रसाद वरसाद बांटथन करके नहीं, लेकिन वो प्रसाद ला भी ले जाए बर, प्रसाद बर भी पैसा दे के खरीदना पड़थे। तो वही बांटत रही प्रसाद, प्रसाद दे के भी ना, मतलब पैसा दे के भी ना फ्री में प्रसाद नहीं मिले, प्रसाद बर अलग से पैसा देना पड़े। अलग से 50-100 रुपये खरीदो है। हाँ। प्रसाद, मतलब प्रसाद में तो बांटना चाहिए नहीं। आते का तो इतना इतना पैसा दान करके आत हो, तो मतलब कम से कम प्रसाद तो अपन से भले एक मुट्ठा दे देते नहीं, हाँ। एक मुट्ठा कम से कम। हाँ। बाकी लेकिन प्रसाद तो मतलब एक दाना के नहीं मिले वहाँ फ्री में। पैसा भले ही ले ली 1-2 हजार। अभी तो सीजन चलत है, अभी रथ यात्रा में होथे ना पूजा वूजा। हाँ। जगन्नाथ। वैसे जगन्नाथ के भगवान तो हमारे यहाँ बैठा, मतलब रथ में बैठाते हैं, तो वहाँ जाके जरूरत नहीं है पूरे। यहाँ आराम से पूजा वूजा करो, रथ यात्रा के रथ दर्शन करो। इनकर गांव में तो रथ नहीं है, हम बोला ही नहीं भी नहीं रथ देखे। हर एक बड़े गांव में इनकर के पारा में छाल में रथ बनाए नहीं सके। सब किसी नहीं, दूसरे दूसरे मोहल्ले में हर साल होथे, लेकिन हमार मोहल्ला में ना एक एक साल के लिए नहीं होथे। काबर? पैसा कम लेते का? पता नहीं, पर एक एक साल के लिए शुरू से उसने करत आत हे, तो शायद एक एक साल के गेटे में निकाल। मतलब इनकर गांव में मतलब 2 साल पहले से ना, जैसे कि इस साल होइस ना, तो अगले साल नहीं होए ओकर, और तो पिछले साल होए, इसके ही होए। पिछले साल होए तो रहिस। का, मोला तो नहीं बोलाई। ये तो रहन देना सन। रथ देखे बर? तनी। रथ कहाँ करा होत रहिस? आंगन में जी। अरे हाँ, पिछले साल रथ होत रहिस यार, मैं देखा रहे, मिला जाते हैं। हाँ। मतलब इस साल नहीं होए, इस साल नहीं बुलाए हमारा रथ देखे बर, बड़ा दुख। तुमन बना रथ, तुमन बुला ली है ना सब चीज। हाँ, बुला लेबो। मोर सास, ससुर, लइका, पिचका, बड़ा सब। बुलाथे, ऐसे नहीं लागत। बला, बला। तोर भाभी ला भी बुला ले। नहीं, ऐसे मोर गाँव देख दे। बड़ा लंबा हो गया संगवारी हो वीडियो, हर थोड़ा काटी बुकाई तहाँ बस अगला ब्लॉग अगला दिन पटरबो। दांत दुखात हे बोले अपने खतरा। तो फिलहाल सब्सक्राइब करो और हर वीडियो देखा करो यार, मतलब आजकल व्यूज कम हो गइसे, रीच कम हो गइसे, आप लोग के कमेंट बहुत कम आते हैं। गलती हमार भी है, वीडियो नहीं बनाना, मतलब मोर गलती सबसे ज्यादा है, मैं थोड़ा ना आलसी हो गई। आलसी रहो। बहुत आलसी, दिन रात बस सुताई। सुताई, सुताई। तो चलो, वीडियो अच्छा लगे यहाँ तक तो चलो लाइक कर दो और कमेंट कर दो, ताकि हमन ला भी अच्छा लगे और अगला वीडियो बहुत जल्दी आए, है ना जी? तो चलो, अतरी तक बुता लेके आप लोग ब्लॉग। तो बस बुताई। बुता देती। टाटा। झूरा है, बुता देती। टाटा। बाय बाय। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।